Sonotek Cassettes. Chaudhary साहब, राम राम। राम राम चौधरी साहब। राम राम चौधरी साहब। चौधरी साहब, चार दिन तै नहर का पाणी अपणे खेतां में चालण लाग रह्या सै अर किसे की हिम्मत नहीं हुई जो पाणी नै तोड़ दे। मन्नै सब तै कह राखी सै, अक जब तक चौधरी साहब के खेत नहीं भर लेंगे, कोई पाणी नहीं तोड़ेगा। ठीक। चौधरी साहब, 20 किलो सुरपा, 30 पेटी दारू की खेत आली हवेली में धरा दी सै। सुरता 8000 रुपये ब्याज के दे गया अर हरिया 5000 रुपये ब्याज के दे गया अर रमलू 3000 रुपये ब्याज के दे गया। चंदगी नहीं दे गया ब्याज? उसका छोरा गुजर गया, कह रहा था कट्ठा ही अगले महीने दे जाएगा। हमने इन तै पैसे ब्याज कमाण खातर नहीं दे रखे। हवेली राम हवेली आले नै इनकी जमीन चाहिए, जमीन चाहिए सै जमीन। चंदगी की कितनी जमीन लागे सै अपने खेत के? चौधरी साहब, 2 बीघे। अपने नाम लिखा लो। चौधरी साहब, सब ठीक ठाक चाल रहा सै। अर म्हारे आगे सिर ठावणिया इस गाम में के पूरे गुहांड में कोई नहीं सै। अर आपका नाम सुण के तो लोग कांपे हैं। शेरा, तन्नै चमचागिरी कद तै शुरू कर दी? तन्नै बेरा सै, हमनै चमचा तै सख्त नफरत सै। काम की बात कर, काम की। हम के सै, म्हारी हैसियत के सै, हम जाणै सै। उस भरतू वाली जमीन का के रहा? इस पिंडे झोटे के सर नै नीचे करके क्यों खड़ा हो गया? जवाब दे, जवाब। चौधरी साहब, हमने छिकड़ कोशिश कर ली, भरतू का कुणबा जमीन बेचण तै कती नाट गया। साम, दाम, दंड, भेद, प्यार तै मिलाओ। छिकड़ खुशामद कर ली चौधरी साहब, कती नहीं माने। दाम लगा दो। पूरे 20 लाख लेके गया था, म्हारी बेइज्जती करी अर पीसे फेंक के मारे। कालिया। जी चौधरी साहब। हमारी बंदूक लेकर करता ठा गए। चौधरी हवेली राम नै ना करने की आदत नहीं। चौधरी साहब, इतने छोटे से काम खातर आप जाओ, यो हमनै मंजूर नहीं सै। हम किस मर्ज की दवा सै? आप एक बै हुक्म दो, फिर हमनै जाणी अर उस भरतू के कुणबे नै जाणी सै। हमनै वा जमीन चाहिए, जमीन, किसे भी कीमत पे। अगर उस खातर खून भी करना पड़े, तो उल्टा ये करना। अरे बेटा उंदर, गिलास तो पी लेता, बाल्टी कै मुँह ला लिया? पीण दे उंदर की माँ, पीण दे। शेरां के बच्चे गिलास कटोरियां में नहीं खाया पिया करते। बाबू, मेरी माँ कह रही थी, हवेली राम की चमचाई आ रही अपणे घर। हाँ बेटा, वो म्हारी माँ का सौदा करणा चाहवैं थे। माँ का सौदा? हाँ। मैं समझा नहीं। बेटा धरती म्हारी माँ ए तो सै, जो हमनै अन्न देवै, पाळै पोसै, वे लीरा म्हारी जमीन खरीदणा चाहवैं। उस हरामजादे की इतनी हिम्मत कि उसने म्हारी जमीन पे निगाह करी। मैं इब्बे जाके बताऊं सूं हवेली राम नै। ना बेटा, तू इनके मुंह मत लागै। तेरे बाबू नै भतेरी बेइज्जती करके घाले सैं वो घर तै। समझाओ ना आप इसनै। तेरी माँ ठीक कह रही है बेटा, तेरा उड़ै जाणा ठीक नहीं। जब हम अपणी जमीन बेचां ए नहीं गे, तो म्हारा के कर लेगा? न्यू कर बेटा, खेत में चला जा, आज अपणा पाणी का वार है, टैम पै पाणी तोड़ लिए। ठीक सै बाबू, मैं जाऊं सूं। शांति, या चिट्ठी मैं ढोल में गेर कै आऊं सूं। कित गेरै सो या चिट्ठी? इसमें इंदर का फोटू सै, इसनै करतार धोरै गेर कै आऊं सूं। मन्नै इसमें लिख दिया है कि ब्याह की तैयारी कर लेगा। ठीक कहो सो, इब तो बहू घर में आणी ए चाहिए। अच्छा शांति, मैं जाऊं सूं। ठीक सै, जाओ। चाल मेरे यार चाल, के दिख गया तन्नै? अच्छा, आशिकी कर रह्या सै? कर ले भाई कर ले, तू भी आंख ताती। हम तो 5 मिनट पाछै चाल पड़ांगे। आपने पहली मुलाकात में ही दिल चुरा लिया मेरा। दिल तो मेरा भी मेरा कोना रह्या। अच्छा, नाम तो बता दे अपणा। रीना। और आपका नाम? ओमिंदर कह्या करैं बंदे नै। अच्छा ओमिंदर, मैं तो चालूं सूं, किस्मत में हुआ तो फिर मिलेंगे। ओहो, मेरा ही पाणी तोड़ण का टाइम हो गया, मैं चलूं। कस्सी रोक ले रे छोरे, यो पाणी चौधरी साहब के खेत में चालैगा। चौधरी साहब के मुल्क मालिक लाग रह्या सै, अक पाणी उसके खेत में चालैगा? वार म्हारा सै, पाणी मैं तोड़ूंगा। छोरे, मान जा, क्यूं अपणी जान नै जोखम में गेरै सै? फौजी का छोरा सूं, जान जोखम में गेरणा म्हारे खून में लिख्या सै। ओमिंदर के बाबू, मेरा तो जी बहुत घबरावै सै। छोरा खेत में गया सै, तू न्यू कर, खेत में चल्या जा। बेरा ना क्यूं मन्नै तो भुंडे भुंडे ख्याल आवैं सैं। घबरा मत ओमिंदर की माँ, मैं खेत में जा सूं, सब राम भली करेंगे। जा इस हरामजादे का काम तमाम मैं कर दूं सूं। छोरा ही नहीं रहेगा तो भरतू के जमीन अपने सिर में मारेगा। शेरा, छोड़ दे इसने, मन्ने दिखे है मर लिया है अर इसका बाप आ गया है। अगर उसने देख लिया ना तो म्हारे ऊपर एक और मुकदमा तैयार हो जाएगा। ठीक सै। चलो। अरे रविंद्र, घबराओ मत रे, मैं आ लिया सूं। अरे क्या हो गया रे, तू बोलता क्यों ना रे, तेरे क्या हो गया रे? आपके लड़के की जान तो बच जाएगी चौधरी साहब, पर पर के डॉक्टर साहब? आप बोलते क्यों ना? बताओ डॉक्टर साहब, के बात सै? आपका लड़का अपने दोनों पैर खो चुका है। नहीं, मेरा बेटा अपाहिज नहीं हो सकता, नहीं हो सकता, नहीं हो सकता। पैर काटने पड़ गए डॉक्टर साहब? नहीं, कटे नहीं हैं चौधरी साहब, लेकिन उसके पैरों की नस मार के कारण इतनी कमजोर हो चुकी हैं कि उसके शरीर का वजन नहीं उठा सकती। अब आप चाहो तो अपने लड़के को घर ले जा सकते हो। बाबू, मेरे बाबू, मैं अपाहिज हो गया बाबू। ये मैं उन कुत्ते का अपना बदला क्यूकर लूंगा, क्यूकर लूंगा बाबू? बेटा, तू क्यां तै घबरावै है? हम रहे रे। घबराओ मत मेरे बेटे, भगवान सब भली करेंगे। चल बेटे, घरां चल लेंगे। रीना की माँ, देख भरतू की चिट्ठी आई सै। उसने अपने छोरे का फोटो भेजा सै। कितना सोहना छोरा सै। देखा। ले देख, है ना छैला गाबरू? छोरा तो सुथरा सै। रीना, ए रीना, रीना ए। के सै माँ, किसका फोटो ले रही सै? भरतू के छोरे का सै। जब मैं फौज में था, बॉर्डर के ऊपर मेरे भरतू की दोस्ती हो गई थी। मन्ने उड़े ही भरतू के छोरे गेला तेरा रिश्ता पक्का कर दिया था। मेरे ते बिना बूझे पिताजी? सुन ले पारो, जब मैंने इसका रिश्ता पक्का करा था, या 2 साल की थी, मैं इससे क्या पूछता? पिताजी, मैं इस छोरे से शादी नहीं कर सकती। रीना, अपने बाप के स्यामी छोरी इस लहजे में बात नहीं करया कर। अर के कमी सै इस छोरे में? अच्छे खानदान का सै, बढ़िया छोरा सै, पढ़या लिख्या छोरा सै, और के चाहिए तन्नै? पर माँ, मैं तो किसी और ते। रीना, एक लफ्ज भी मत बोलिए। मैं आपके आगे हाथ जोड़ूं सूं, म्हारे एक ए छोरी सै, इसकी भी कुछ मर्जी जाण दो। यो फोटो भरतू के छोरे का नहीं, मेरे दामाद का सै, समझ गई? पिताजी, जो फोटो मेरे दिल में बसा सै, वो फोटो मेरे होण आले पति का सै। तम माँ बेटी मेरी इज्जत उड़ाना चाहो सो, पर मैं अपने खानदान के मुंह पर स्याही नहीं पोतन दूंगा। पारो, इस छोरी ने मेरी आंखां के आगे तै हटा ले, मैं इसका खून कर दूंगा। ओमिंदर। ओमिंदर, यो फोटो ते ओमिंदर का सै। पिताजी मेरा ब्याह ओमिंदर गेल्या करना चाहवै सै। मैं भी कितनी बावली सूं। पिताजी, मन्नै माफ कर दो, मेरे तै बहुत बड़ी गलती हुई, मैंने आपका बहुत अपमान करा सै। मन्नै बेरा था, मेरी बेटी मेरी बात नै टाल नहीं सकती। रीना की माँ, इब के विचार सै? दो चार दिन में टाइम काढ के हो आओ और ब्याह दिखा के कर देंगे रीना के हाथ पीळे। शर्मा गी बावली। इब जो कत्ते बैठे रहोगे, यो सारा घर फिर तो आपके भरोसे हो गया। म्हारी सारी उम्मीद, सारे सपने माटी में मिल गए, ओमिंदर के बाबू। शांति, मत रो, मैं तो न्यू सोचूं था, अक करतार नै चिट्ठी मिल गई होगी और वो ब्याह की तैयारी करता होगा। मत रो है। बाबू। हाँ बेटा ओमिंदर, के कह सै? मैं न्यू कहूँ सूं कि आप करतार के घरां जाके मना कर आओ ब्याह की। इससे पहले कि वे आड़ै आवें, आप चले जाओ उनके घरां। पर बेटा ओमिंदर। बाबू, मैं अपने दोनों पायां तै लाचार हो गया। कुण ब्याह करेगा मेरी गेल्या? मैं खुद थारे ऊपर बोझ बण रह्या सूं। मैं किसे के बोझ ठाऊंगा? ना बेटा, रो मत। औलाद अपने माँ बाप पे बोझ ना बण्या करते। तू तो मेरा लाडला बेटा सै ना, रो मत बेटा, रो मत। ठीक सै, मैं जा सूं करतार के घरां मना करण रिश्ते की। ठीक सै, जाओ, और के चारा सै। के कह सै भरतू, रिश्ता तोड़न खातर आया सै, पर क्यों? मेरी गेल्या राम नै बहुत भूंडी करी सै करतार। अरे कुछ कहेगा भी अक पहेली बुझाएगा? ले तो सुन। ओहो, या तो जालिम ने बहुत बुरी करी। ठीक सै भाई भरतू, म्हारे लायक कोई सेवा हो तो बताइए। या ए कहण आया था भाई। अच्छा, मैं चालूं सूं। पिताजी, मैं ओमिंदर नै अपना पति मान चुकी सूं। मैं ब्याह करूंगी तो ओमिंदर गेल्या, ना तो सारी उम्र मैं कुंवारी बैठी रहूंगी। बावली सै, तन्नै बेरा सै उसके दोनों पां खराब हो रहे सैं। पिताजी, जे उनके पैर शादी के बाद खराब हो जाते तो आप के करते? फिर भी मेरा ब्याह आप किसी और गेल्या कर देते? जवाब दो पिताजी, जवाब दो। ना बेटी, जिद ना करे, वो अपाहिज सै बेटी। मैं उनके पैर बनूंगी पिताजी, और वो मेरे कांधे का सहारा लेके चलेंगे। आपका बेटा अपाहिज होगा, पर मेरा पति अपाहिज नहीं सै। शाबाश बेटी, शाबाश। मन्नै तेरे तै यही उम्मीद थी। भरतू, छोटी नहीं सोचा करते, भगवान सब भली करेंगे। जा, छोरे नै दूल्हा बना के ला मेरे घरां। भरतू, फोड़ दे तू धड़ाका। छोड़ चली मैं घर बार। के संग खेली थी मैं ते उमर बाली में। माँ-वा मेरी गुड़िया रहगी देख धरी आली में। जिसके संग खेली थी मैं ते उमर बाली में, माँ-वा मेरी गुड़िया रहगी देख धरी आली में। अपने जिगर के टुकड़े ने, अपने जिगर के टुकड़े ने माँ हंस के दे विदाई। आज पराया वो अंगना हो गया जिसमें खेली खाई। आज पराया वो अंगना हो गया जिसमें खेली खाई। डाटी टुक डोली ने मान भी जा रे कहार, माँ बाबुल के संग मैं रह लूं और घड़ी दो चार। डाटी टुक डोली ने मान भी जा रे कहार, माँ बाबुल के संग मैं रह लूं और घड़ी दो चार। मात पिता ते दूर करण की हो, मात पिता ते दूर करण की किसने रीत बनाई। आज पराया वो अंगना हो गया जिसमें खेली खाई। आज पराया वो अंगना हो गया जिसमें खेली खाई। जा मेरी लाडो जा तू, ना हमने और रुआवे। म्हारा आशीर्वाद पिया, घर मन चाहा सुख पावे। जा मेरी लाडो जा तू, ना हमने और रुआवे। म्हारा आशीर्वाद पिया, घर मन चाहा सुख पावे। कंवर सिंह कह जाजी आला हो, कहे कंवर सिंह जाजी आला, क्यों आंख तेरी भर आई। आज पराया वो अंगना हो गया जिसमें खेली खाई। आज पराया वो अंगना हो गया। उल्लू के पट्ठो, हरामजादो, कुत्तो कमीनो, मेरे आगे आके डींग मारो सो, चौधरी साहब न्यू कर दे, चौधरी साहब न्यू कर दे। माणस रै गाजर मूली की तरियां कतर दे और तीन तीन साल एक मामूली छोरे नै नहीं खत्म कर सके। चौधरी साहब, हमने तो अपनी जान है पूरी। चुप! सफाई देने की जरूरत नहीं सै। थारी एक गलती ने म्हारा सारा काम बिगाड़ दिया। तो मैं बेरा सै, पर तूने लंगड़े का ब्याह कर दिया। आज ब्याह करया सै, कल बालक हो जाएंगे। वा जमीन, वा जमीन जो म्हारा सपना सै, हाथ तै लिकड़ जाएगी वा जमीन। चौधरी साहब, आज रात तक उसका काम तमाम कर देंगे। बारह का बांस अर ना बाजेगी बांसुरी। बांसुरी तो थारी अकल की बाज री सै। उल्लू के पट्ठे हो, तमने बेरा सै, पर तूने छोरे की पिटण की रिपोर्ट क्यों नहीं लिखवाई? इसका मतलब जाणो सो तुम? डरते नै ना लिखवाई अभी चौधरी साहब। बोकड़ू सो तम बोकड़ू, पर तुम्हारा डरता कोन्या, वो खुद बदला लेना चाहवै सै। के करना चौधरी साहब? म्हारे गांव में नई बोड़िया आई सै, पर तूने तो धर दिया नहीं, पर म्हारा फर्ज बणे सै अक हम उसके मुंह दिखाई घालें। मेरी गाड़ी काढो। भरतू। भाई जयराम जी की। के लेणा सारै? भरतू, मन्नै सुणी तन्नै अपणे लंगड़े छोरे का ब्याह कर दिया, पर तन्नै तो न्योता दिया नहीं। हमनै सोची, ले मुंह दिखाई तै घाल आवें, किसी की बोड़िया ल्याया सै, कोए लंगड़ी टुंडी मिली होगी। हवेली राम, जबान संभाल के बात करे। तू मेरे घरां खड़्या सै, तन्नै न्यू छोड़ दूं सूं। अगर या बात तन्नै बाहर कही होंदी ना, तेरे हलक में हाथ दे के तेरी जबान खींच लेता। भरतू, ना शेरा ना, थारा बोलण का बीच में कोई हक नहीं सै। छोड़ रे भरतू, तेरी मेरी लड़ाई तो सारी जिंदगी की सै। म्हारै मुंह दिखाई घालण की कोई जरूरत नहीं है। भरतू, चौधरी हवेली राम हवेली आला जो चाह्या करै, वो करया करै, समझ गया? कालू। जी चौधरी साहब। ले 2100 रुपये, अर घाल आ बोड़िया के मुंह दिखाई। उसनै बेरा पट्टै अक इस गांव में कोई साहूकार बसै सै। और लंगड़े, के हाल सै? कमीने की औलाद! अरे रहण दे, रहण दे, बेरा सै तू जिसा मर्द सै। भाभी, तू मेरे तै घूंघट क्यों कर रही है? मैं तो इस लंगड़े तै, मेरा मतलब है गोविंदर तै बहुत छोटा सूं। खैर, कोई बात नहीं। ले, ये 21 रुपये सैं मुंह दिखाई के। देवर जी, इतना भी नहीं जानते के, के देवर भाभी के मुंह दिखाई नहीं घाल्या करते, बल्कि लाडू लिया करें। लाडू खान का तो तेरा थोबड़ा सै नहीं, पर मेरे थप्पड़ की चरचराहट कई दिन तई तेरे मुंह पे रहेगी। देख लूंगा तन्नै, देख लूंगा। ठीक करया बेटी, तन्नै ठीक करया। मजाक की भी कोई हद हो सै। ले बेटी, पकड़। चौधरी, आज तै अपनी जिंदगी के दिन गिणना शुरू कर दे। तेरी मौत तेरी तरफ कदम टेकण लाग ली सै। बोड़िया, हाथ छोड़ दे बोड़िया, हाथ छोड़ दे। छोड़ दे बोड़िया, हाथ छोड़ दे। हाथ पकड़ते ही पसीना आ लिया चौधरी। जिस दिन मेरा हाथ तेरी घिट्टी पे पड़ेगा, उस दिन तेरा के हाल होगा? शेरा, जग्गा, चलो, बराबर हो रही सै। मन्नै तो ऐसा लागे सै, इस चौधरी की अकल ठिकाने लगानी पड़ेगी। पर रीना, तू उनका मुकाबला अकेली क्यूकर करेगी? इस गाम में आपका कोई हिमायती, कोई यारा प्यारा नहीं सै? सै दो यार मेरे। कौन सै वे? गाम के सै? सै तो गाम के, पर उनका कुछ ना बेरा। आज तो गाम में, काल किते और, अर इब बेरा ना के कबाड़ा करते होंगे। म्हारा नाम थारे प्यारे, हम सै दोनों यार कुंवारे। म्हारा नाम थारे प्यारे, हम सै दोनों यार कुंवारे। म्हारी जोड़ी सै अलबेली, म्हारी जोड़ी सै अलबेली, हम सारी दुनिया ते न्यारे। म्हारा नाम थारे प्यारे, हम सै दोनों यार कुंवारे। म्हारा नाम थारे प्यारे, हम सै दोनों यार कुंवारे। सचिन और सहवाग की तरियां मारे चौके छक्के। यो सै जय और मैं सूं वीरू, यार सैं दोनों पक्के। सचिन और सहवाग की तरियां मारे चौके छक्के। यो सै जय और मैं सूं वीरू, यार सैं दोनों पक्के। म्हारा भी चक्कर चल जा, हमने कोई बसंती मिल जा, सूनी दिल की क्यारी खिल जा, म्हारे हो जा वारे न्यारे। म्हारा नाम थारे प्यारे, हम सै दोनों यार कुंवारे। म्हारा नाम थारे प्यारे, हम सै दोनों यार कुंवारे। म्हारे बाणे ने मत देखो, हम दिल के शहजादे। थोड़े पंगेबाज सैं यारो, थोड़े सीधे साधे। म्हारे बाणे ने मत देखो, हम दिल के शहजादे। थोड़े पंगेबाज सैं यारो, थोड़े सीधे साधे। म्हारी लांडी सी पजामी, जीते हम दंगल इनामी। हमने मिलती ना नाकामी, हम जाणे जादू सारे। म्हारा नाम थारे प्यारे, हम सै दोनों यार कुंवारे। म्हारा नाम थारे प्यारे, हम सै दोनों यार कुंवारे। एक आंख तै सबने देखे, हाथ में लहरे माला। साधु और सवाधु कह यो कंवर सिंह जाजी आला। एक आंख तै सबने देखे, हाथ में लहरे माला। साधु और सवाधु कह यो कंवर सिंह जाजी आला। इनमें म्हारी बात चलेंगी, इब ये सारी साथ चलेंगी। थप्पड़ मुक्के लात चलेंगी, इब तू भाज ले बेटा धारे। म्हारा नाम थारे प्यारे, हम सै दोनों यार कुंवारे। म्हारी जोड़ी सै अलबेली, म्हारी जोड़ी सै अलबेली, हम सारी दुनिया ते न्यारे। म्हारा नाम थारे प्यारे, हम सै दोनों यार कुंवारे। म्हारा नाम थारे प्यारे, हम सै दोनों यार कुंवारे। म्हारा नाम थारे प्यारे, हम सै दोनों यार कुंवारे। म्हारा नाम थारे प्यारे, हम सै दोनों यार कुंवारे। म्हारा नाम थारे प्यारे, हम सै दोनों यार कुंवारे। रीना बेटी, या कस्सी क्यों ठा री सै तू? एक रही कस्सी तै। पिताजी, आज अपणा पाणी का वार सै, मैं पाणी तोड़न जाऊं सूं। ना बेटी, हमने कोन्या बहाणा पाणी, मर लेण दे उसने कुत्ते चौधरी ने। मेरा बेटा तो पहले अपाहिज हो रहा सै, मैं तन्ने मुसीबत में ना फंसण दूं। माँ जी, अपणा छोड़ना कायरता सै, अर मैं कायर नहीं सूं। रीना, मन्ने भी बिठा ले बुग्गी में, मैं तन्ने अकेली नहीं जाण दूं। आप तो खामखा डर रहे सो, मेरा कोई बाल भी बांका नहीं कर सकता। फिर भी बेटी। ओहो माँ जी, मन्ने आप कमजोर मत करो। मुझे अपनी बहू नहीं, अपना बेटा समझो। जो लड़ाई चौधरी ने शुरू कर दी, वो लड़ाई मैं खत्म करूंगी। ठीक सै बेटी, तेरी ए मर्जी सै तो जा खेत में। ठीक है पिताजी, मैं जाऊँ।